मुझे पूरा विश्वास है कि आज रोजार्स में इतिहास बनेगा। यदि नहीं बना तो मैं मेरी जमीन बेच के बनाऊंगा। मुझे पूरा विश्वास है। आज फिर नागौर में इतिहास बनने जा रहा है। I believe in my village in Rojars. I proud of my district from Nagaur, RJ 21. Very, very proud of, sir. ये लो। मैंने पहले ही बोला था मुकेश जी, पहले ही बोला था इतिहास बनेगा। देखो भाई जी ने अपना माथे का बोर खोल के दे दिया गौ माता के चरणों में। इससे बड़ी क्या निशानी हो सकती है साहब? लोगों को पलास कोनी दीजे, पलास, फूटोड़ी तगारी के चार बार भाव पूछे। एक बार ताली बजाएं उस माताराम के लिए। 5100। ये क्या? माथा रो बोर, बोर यानी सुहाग, जिन्होंने गौ माता के चरणों में भेंट कर दिया। एक बार पुनः तालियों से स्वागत। जितना दम है उतनी तालियां बजाएं आप उस माताराम के लिए। ये भगवान की असीम कृपा है जीतू भाई। अब लोग कई जणा किया करे, थे कांई हरू विया, लुगायां गेणा खोल खोल देवे, नहीं कि थूं पोटा आळी तगारी लाइन देख ले। थूं जिंदगी में कदी मिराज ई उधार कोनी दी लोगां ने, थने कुण देई रे? राती 11 यालका, एक 35 रुपया री शीशी रा चोर, हैं? जो गायां लारे बैटरियां लेर दौड़े, बाने कुण देवे जी? ओम ढींगणा सिर्फ गायों के लिए जिंदा है, सिर्फ गायों के लिए जिंदा है। इसलिए मेरी मातृशक्तियां गले का, ये माथे का गहना खोल के देती है गौ भक्ति में, लेकिन मैं किसी का गहना खुलवा के गौशाला नहीं चलाता, ये मेरा नियम है। किसी के आभूषण नहीं खुलवाता, खाली मन देखियो जी, मन थाको के काळजो कतो है। मैं गायां वास्ते गोली खावण ने तैयार हूं, तो मने भी थोड़ो लागणो चाहिए कि म्हारे लारे कोई छरो खावण ने तैयार है कांई। आप तो हुंकारो कोनी भरियो ना, थां तो अबे कांई ऊंचा हाथ करो, गोलियां खावण ने तैयार है। अबे तो गोलियां खाओ माथा आळी, पेट आळी, यार के खाओ कोई एसिडिटी, हैं? के खाओ डाइक्लोविन, पैरासीटामोल, कोमरामाइसिन। ये जिस माता जी ने दिया, एक बार वो खड़े हो जाए। अच्छा, वैन में बैठे हैं, क्या बात, क्या बात। एक बार उनको बाहर लाएं साहब, एक बार उनको बाहर लेकर आएं। बहुत बहुत धन्यवाद है। लगभग 3 तोले का ये बोर है, जड़ाऊ का बोर, जिसमें कालर विथ है। एक बार पुनः ताली से मेरी मातारामो, आपसे निवेदन है मेरी भाइयों से, जितनी ताली उतनी बजाना, जितना दम है उतनी ताली बजाना। माताराम जी, एक बार आगे आएं आप। मेरी मातृशक्ति से विनती, आगे आएं आप। आपने वो कलेजा निकाल के दिया है, रोजार्स की धरती को वो लाड प्यार दिया। एक बार जितने रोजार्स के निवासी हैं, जोरदार तालियां बजाएं। आपके गांव की गौशाला में दिया इन्होंने। बहुत बहुत धन्यवाद है। मैं जीवन भर आपका आभारी हूं, जीवन भर आपका आभारी हूं। कैमरा वाला बैठ जाओ, झगड़ा का बैठ, थे बैठ जाओ। बैठ जाओ भाई साहब, बैठ जाओ। हेलो कैमरामैन, बैठ जाओ। हाँ, लारे कोई मिनख वेला देखण वाला। साहब, बहुत बड़ी कृपा है। अमरचंद जी, आपने जिस दिन 37 बीघा जमीन दी थी, उस दिन के बाद लोगों को ये कोड हो गया कि अमरचंद जादड़ा ने 1.5 करोड़ की जमीन गौ माता को कलेजा निकाल के दे दिया है। इसे ने एक छोटे से आह्वान पर गौ माता को 37 बीघा जमीन, दो ट्यूबवेलां खुदोड़ी, मूंगफलियां बायोड़ी दे दी। अरे लोग कांई कहणो करे, 1.5 करोड़ की जमीन हिरकाई दी गौशाला में। बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत धन्यवाद साहब, बहुत बहुत धन्यवाद। ये माता जी आपके चरणों में पुनः ये आपका सुहाग, भगवान परमपिता परमात्मा आपको खुश रखें और गौ माता की असीम कृपा है। बस आपका कलेजा मैंने देखा है, आपके चरणों में मेरा प्रणाम है, जीवन भर आपका आभारी। बस 5100 रुपये मेरी ओर से दे दो। मैं इसके बदले में मेरी जेब से गौ माता को दान दे दूंगा। आपने जो निकाल के दिया, बस मेरे लिए बहुत बड़ा आशीर्वाद है। इस आशीर्वाद से ओम ढींगणा 1000 बार और जिएगा। हाँ, घणा गौ हत्यारा रो मने पापो काटणो है। बहुत बहुत धन्यवाद, आपरो आशीर्वाद म्हारे माथे राखजो। रोजार्स की बेटी है, मोड़ी की। ये आप रोजार्स की बेटी है, जोरदार तालियां बजाएं। अरे रोजार्स की माटी है, बेटी है। रोजार्स की बेटी ने अपने पीहर के लिए अपना सुहाग भी नाम कर दिया गौ माता के चरणों में। ये सुरभि गौशाला, मैंने पहले ही बोला था, ये इतिहास बनेगा, क्योंकि सुरभि नाम की गौशाला हिंदुस्तान में नहीं है। पहला गांव रोजार्स है जहां नाम सुरभि। अच्छा, एक बेटी ने, आपको कुछ नहीं देना है भाई जी, आपको कुछ नहीं देना है, नहीं। बस, धन्यवाद, धन्यवाद। बाकी आपका भाई दे देगा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद आपको। आपके लिए तो जितनी ताली बजाएं उतनी कम है। ये गांव वाला कंजूसी कर रिया है, पतो नी कांई कोई धकला चुनाव में बजाई। हाँ? कांई फर्क पड़ जाए, ताली बजाओ, बेटी के लिए ताली बजा रहे हैं आप। जिसने अपना कलेजा निकाल के गौ माता को दे दिया। ये 5100 रुपये मेरी ओर से। इस भाई जी ने जो अपना माथे का बोर निकाल के दिया, कालर निकाल के दिए, उसके बदले में मैं आपके गांव की गौशाला में इस भाई जी की ओर से एक छोटा भाई बन के दे रहा हूं। बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत। एक धरती आसमान भेळी हो जावे, इनकी चीजां कोई गौ माता रे अर्पण कर देवे। आपां तो 20 रुपया देवां, फाटोड़ा टेप चेप्योड़ा, हगळा घरकां रो नाम बोलावां। मारे बाबा रो ही भेळो बोल दे। थारा बाबा ने मरिया ने 20 साल विया, टंटेर अब कांई मांगे? स्वर्गीय। टेमां ती म्यूटेशन भरावे ने पटवारी ने बुला रे। 20 रुपया में बाबा ने ठंडे हाथ राते ठंडे। स्वर्गीय है। हाँ? स्वर्गीय। हाँ, स्वर्गीय जगराम दास जी। भेळा होवे। वाह भाई वाह, बहुत बहुत धन्यवाद। दूध दही ने गली में बेचणो पड़े, दूध लेवो दूध, दही लेवो दही। दूध दही ने घर घर ले जार बेचणो पड़े, क्योंकि बा चीज चोखी है। इसको ऊपर करो या बंद कर दो इनको। लागे माने कारी कराणी पड़ी। बस धन्यवाद। हाँ, बंद राखो। घणो दिखे जगह बंद राखो। आज दूध दही ने गळियां गळियां में बेचणो पड़े, क्योंकि वो चीज पवित्र है। लेकिन वो 8 बजे दुकान बंद वे जण एड़ो भागे, र, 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 बंद वे, बंद वे, बेटो शटर के नीचे शीशी खांची है। जे 8:30 बज गई वे तो 35 रुपया रा 38, 40 सो लागता। अरे, अरे, एक दे दे लीलो ढकणो। घणो ही पापो काटियो, सरपंच रा चुनाव में घणो ही स्टॉक करियो ने चारा री छमरी में घाल घाल ने। बोले, नहीं, वो तो मालड़ो निडगो। दूध दही गळियां में बिक्यो ठेको मेन। आ ये कलजुग री आ निशानी है, आ कलजुग री निशानी है। आज भैंस्यां री कदर घर घर में है, लेकिन गायों री कदर नहीं है। जरा भाई साहब कह्यो, गायों रे नांव री जागरण कराणी पड़े। बहुत कम गांव है जिमें सांड बाबा री समाधि है, बहुत कम, बहुत कम गांव। आज रोजास की धरती ने मैं तो प्रणाम करूं कि आपने जो सांड बाबा की समाधि बनाई है, बाकी तो सांड और गायां घालियो ट्रैक्टर के लारे, ऊबे गेले ठेड़ियां ले जावे। सबसे बड़ा अपराध होता है, गौ माता संसार छोड़ के जाती है और आप उसको ट्रैक्टर के पीछे घसीट के ले जाते हो, ये गांव के लिए बहुत बड़े अपराध की बात होती है। अरे आपणा मायतां ने तो कोनी ठीड़ा, बाने तो बोरड़ी का कांधा माथे पछे डोका, डोका माथे बाबा ने हुवाड़, कांई जेवड़ो रांडा खांचे। क्यों बाबो रात रा भागे है, खुलो ही बेऊंदे ने ऊपरे, हैं? ठेठ अंगूठो लगा र माथा ताई कांई डोकरे रे आंटा ठोके। क्यों? वो कोई सेल टैक्स में ऑफिसर है जो जीएसटी लाई? अब तो संसार ही छोड़ गई पर तो ही जेवड़ो। वा रे टंटेर, पूरी जिंदगी भर तो गायां लार दौड़ियो ना, अबे जेवड़ो बांधे ही नहीं। यार गौ माता ने, मैं तो घणा गांवां में गया, जठे अभी ऐसा नियम बनाया है कि कोई गौ माता यदि संसार छोड़ के चली जावे तो बींके वास्ते लिफ्ट व्यवस्था कराई है। ज्यादा लिफ्ट रो खर्चो नहीं आवे, या 10 या 15 हजार की लिफ्ट बनती है ट्रैक्टर के पीछे। गौ माता को लिफ्ट में ले जाओ और अंगोर में जेसीबी हूं समाधि देवो गौ माता ने, ताकि गौ माता रो अपराध गांव में तो नहीं लागे और गांव में बहुत बढ़िया जमानो रहे। क्योंकि भगवान सबने देख रियो है। पण लारे जाओ, डायरी में लिखाओ, यूं यूं जाओ, राइट मारो, फिर स्ट्रेट आ जाओ, थे आगे आ जाओ।